अमृत जे बदले जित मिले तो जहर हो गया। कागज जो शहर, कागज जो शहर, कागज जो शहर। बुध मां नमाज खां पोइ थोड़ी देर जे लाइ दिलबर ॾांहुं वेंदुसि। मां तव्हांजे लाइ नाश्तो ठाहियां? न नाश्तो त मां दिलबर सां ई कंदुसि। ठीकु आहे। ऐं हा, इहो आरफा खे ऐं सीमा खे सुजाग कयो अथई नमाज़ जे लाइ? हाँ, सुजाग थी वई में। अच्छा ठीकु आहे, पोइ मां हलां थो। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। जेॾा पेर तेॾा ख़ैर। यार कौशल, रात पार्टी में देर सां मोटासीं, सुबुह जो मुंहिंजी अखी न पई खुले। केॾी त शानदार पार्टी हुई, इंजॉय केॾो कयोसीं न, हेॾो इंजॉय कयोसीं, टाइम जी ख़बर ई न पई। वाह जबरदस्त, मां त ॾाढो इंजॉय कयो यार। यार कौशल, पार्टीज में त अक्सर करे स्वीट डिशेस, मसालेदार खाधा ऐं ऑयली खाधा मिलनि था पिया। सो वधंदड़ वज़न ते अगरि कंट्रोल कजे त कीअं कजे? इन जे करे मां त सिर्फ़ सॉफ्ट ड्रिंक्स ते फोकस कयो आहे। सच थी चई, पर हुन गज़ाला खे ॾिस, का डाइट बि नथी करे, वो केॾी त स्मार्ट आहे। कौसर छा थी वियो तोखे? उन घर जो ज़िक्र करे, घटि में घटि मुंहिंजो मूड त ख़राब न कर। मां बि हुननि जो ज़िक्र को ख़ुशी ऐं शौक़ मां न पई कयां। असांजे खानदान में हुननि जो घर ईअं आहे जीअं गुलनि में कंडा, काॾे असांजो स्टेटस ऐं काॾे हुननि जो उथण वेहण। पार्टी में जॾहिं माण्हू मूंखां पुछंदा आहिनि त अमीर अली तव्हांजो वेझो अज़ीज़ आहे, मां त शर्मसार थी वेंदी आहियां यार। बस इहो चई छॾींदी आहियां त असांजा परे जा रिश्तेदार आहिनि। हा यार, कूड़ केसि ताईं ॻाल्हायूं? छा माण्हुनि खे ख़बर न आहे त हू असांजे मुड़ुसनि जो वॾो भाउ आहे? हा, वॾो भाउ आहे अनवर अशरफ जो, पर वेगो आहे। मां बि इहो चई छॾींदी आहियां। बादशाह, अदनान छा पियो करे रूम में? ऐं काशान? मैडम, काशान ऐं अदनान साहब त अञा सुजागी कोन थिया आहिनि। इहे ॿई सोट बि सॼी राति नेट ते बिज़ी हूंदा आहिनि ऐं पोइ मंझंदि ताईं सुता पिया हूंदा आहिनि। त ठीकु आहे न, अमीराना ॿार आहिनि, देर ताईं सुम्हण हुननि जो त हक़ आहे। मैडम, अशरफ साहब अमां खे यादि पे कयो। ठीकु आहे बादशाह, तूं हली चाह ठाह, मां अचां थी। ठीकु आहे मैडम। सजण साईं मिठा माण्हू ओ ग़रीबन जी तोखे पारत आ। सलाम अलैकुम। वालेकुम अस्सलाम। सुबह सुबह सा वो मिस्किन जी गरीब खाने में बेखबर की तकलीफ की। वे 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 हाँ हाँ हाँ, मेहरबानी। वे वे वो पीछे क्यों है? हाल हवाल अमीर अली, अजकल कीअं पई गुज़रे जिंदगी? हाँ बस अल्लाह साईं जो करम आहे मूं ते। हिकिड़ो उल्को आहे, उन में बि रब साईं सड़ाई कंदो। कहिड़ो उल्को अमीर अली? दिलबर तुंहिंजो दोस्त आहे, तुंहिंजे लाइ चांद बि हाज़िर आहे। जेको कमु चओ हुकुम कर, मां करण लाइ तयारु आहियां। न्याणियूं पंहिंजे घरनि जो थी वञनि त सम्झंदुमि त जबल जहिड़ो बार लही पियो मुंहिंजे मथां। तोखे त ख़बर आहे त मूंखे पंहिंजो घर बि कोन्हे। अलाह साईं हयाती ॾे अहमद ख़ान खे, जंहिं मूंखे इहो पंहिंजो घर ॾिनो आहे। यार अमीर अली,
तू ये उल्को ही न कर। तू यार है ना दिलबर कि सॼो कम दिलबर कंदो, कख पन सां वास्तो आहे मुंहिंजो। तुंहिंजी न्याणे जा रिश्ता अहिड़ा ॻोल्हींदुसि, सॼी हयाती यादि बि कंदे ऐं दुआऊं बि ॾींदे। बाक़ी रही ॻाल्हि घर जी, तूं उन जो बि उल्को न कर। फिलहाल त या दुबई वेठा है न। इहो त तुंहिंजो मुंहिंजे मथां वॾो एहसान थींदो यार। यार अमीर अली कमाल थो करे, हिन में एहसान कहिड़ो? दिलबर त दलाली करे करे अलाए केतिरनि जा घर वसाए छॾिया। पंहिंजे यार अमीर अली लाइ तूं ॾिस मां छा थो कयां। बिल्कुलु दिलबर, तंहिंजे करे ई त मूं तोसां इहा ॻाल्हि चोरी आहे। ॾिस अमीर अली, दिलबर ॿियनि लाइ दलाल आहे, पर तुंहिंजो दोस्त आहे, सुठो दोस्त। तोखां भला लेखो कंदुसि छा? तूं जेके ॿ रुपया ॾिना अखियुनि ते, हा बाक़ी ॿियनि खां ठके ठोके हिसाब वठंदो आहियां अमीर अली। हिन जो तूं को उल्को न कर। मुंहिंजी नियाणियुनि जा घर आबाद थी वञनि, मां तोखे ख़ुशि करे छॾींदुसि। हा यार, उहो ख़्याल त तूं कंदे, बाक़ी फिलहाल 2 रुपया ॾेई छॾ। को टैक्सी जो भाड़ो आहे, को भॼ डुक आहे, उन लाइ कुझु ॾोकड़ त खपनि न अमीर अली। हा हा, छो न बिल्कुलु। बस फिलहाल एतिरा ई काफ़ी आहिनि। बस हा गंज न तोसां कहिड़ा लेखा, फिलहाल इन्हनि सां कमु हलायां थो, बाक़ी हिसाब किताब थियो त ॾिठो वेंदो। तूं उल्को ई न कर, बस आराम सां 2 वियाणा करे वञी सुम्ह। तुंहिंजो यार दिलबर वेठो आहे, तुंहिंजा सभु मसइला हल कंदो। तूं उल्को ई न कर। Hello, darling. Hello, Janu. How are you? Oh, I miss you so much. हाँ, तुंहिंजे मम्मी पापा से मिली वठंदुसि। पहिरीं मां पंहिंजनि मम्मी पापा खे त राज़ी करे वठां। Really? अच्छा, इहो ॿुधाए त पाण किथे मिली रहिया आहियूं? कैंडल लाइट डिनर, लॉन्ग ड्राइविंग या वरी ॿिए हंधि? अरे यार, तूं मिल त सही। पाणे को न को प्रोग्राम करे था वठूं, एंजॉय कंदासीं पाण। Wow, nice. ओके, बाय, लव यू। Okay, bye. I love you too. छा थियो? कंहिंजी फोन हुई? अरे यार, रोमा जो फोन हुई। मां त हुन सां फ्लर्ट करे फासी वियो आहियां। छो? वरी कहिड़ो वकड़ ॾिनो अथई तोखे? साॻियो ई, शादीअ जो रिंगट, ॿियो वरी छा। ओए फिलहाल त यार टारींदो अथव तव्हां सां। जेसीं ताईं ॻाल्हि हली, अॻिते वधाईंदासीं। जेकॾहिं हुन अॻिते का ॻाल्हि अहिड़ी ओड़ी कई त पोइ ब्रेक, ॿियो वरी छा। माना त हूअ तोसां शादीअ जा ख़ूबसूरत सपना ॾिसंदी है न, ऐं हुनखे ख़बर ई न आहे त तूं हुन सां फ्लर्ट पियो करीं। केॾो ख़तरनाक आहे यार। तौबा तौबा। ॿियो न त वरी छा। जेकॾहिं मां हर हिक छोकिरीअ सां शादी करण लॻुसि त पुराणे ज़माने में बादशाह जीअं राणियुनि जी कतार थी वेंदी। सो त आहे यार, बिल्कुलु। शादीअ त पाण सोचियो ई न यार। वरी ख़तरनाक मुंडी आई तूं बि यार। साहब, वॾे साहब न्यापो मोकिलियो आहे त जीअं अव्हां जाॻो तीअं ऑफिस वञो। यार पापा बि हाणे खां ई मूंखे बिज़नेस जी झंझट में फसाइण थो चाहे।
जी पापा। जी जी ठीक है पापा। ओके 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 सी यू। छा थियो? अरे यार पापा जी फोन हुई, एक फाइल ते साइन करणी हुई, सो मैनेजर खयूं पियो अचे। हाणे पाण खे ऑफिस वञण जी ज़रूरत ई न आहे। वाह वाह, इहो त यार ॾाढो सुठो थियो। गज़ाला छोकिरियूं किथे आहिनि? सेंटर ते वयूं? दा अॼु त सेंटर कोन वई आहियां। इहो को नओं प्रोजेक्ट मिलियो अथनि जिते कमु पियो कनि। अच्छा अच्छा अच्छा। ॿुधो, छोकिरियुनि जी शादी जी ॻाल्हि किथे चोरी थी, उन्हनि जी उमिरि गुज़रंदी थी वञे। तूं ठीक थी चवे, मूंखे बि इन ॻाल्हि जो फ़िक्र आहे। ऐं इन ई कम जे करे अॼु मां पंहिंजे दोस्त दिलबर दलाल खे बि चई आयो अथमि। ऐं इंशाअल्लाह ताला वक़्तु ईंदो त असांजी नियाणियूं पंहिंजे घर जूं थी वेंदियूं जल्दी। मूं हिकिड़ी ॿी ॻाल्हि सोची आहे। उहा वरी कहिड़ी गज़ाल आहे? असीं हिन पराए घर में केतिरो रहंदासीं? अहमद अॼु न त सुभाणे दुबई मां वापसि अची वेंदो ऐं चवंदो त हीउ घर ख़ाली करियो। हा, गणती त मूंखे बि आहे। ऐं अलाह कंदो त अहमद जे अचण खां अॻु में ई असांजी नियाणियुनि जी शादियूं थी वेंदियूं। हा, बाक़ी मूंखे यकीन आहे त अमन पुट असांखे एतिरो जल्द घर मां कोन उथारींदो। हुन वटि अलाह जो गंज आहे। मां त इहो बि सोचियां थी त परे वञण खां इहो बहितर न आहे, हिते किथे पंहिंजनि में ॾिसजे। पोइ छोकिरो आहे तुंहिंजी नज़र में? को आहे त कोन, पर तॾहिं बि को सोचिजे त सही। गज़ाला, पाण राति भराए माण्हुनि खे कीअं चऊं? छा ख़ानदान वारनि खे ख़बर न आहे त असां वटि जवान ढेरियूं घर में मौजूदु आहिनि? भला संग कंहिंखे को सॾु करे त कोन ॾिबा आहिनि? हा, पर ईअं सोचींदा रहंदासीं त नियाणी जी उमिरि त गुज़री वेंदी ऐं हुन जे वारनि में अछे पइण में देरी कोन थींदी। तंहिं करे कंहिंसां इशारनि इशारनि में ॻाल्हि त खोली सघिजे थी न। चई त तूं बि सोचे थी, मां बि ॾाढो मुंझी पियो आहियां। उफ यार, केॾो न मुश्किल प्रोजेक्ट आहे। हाँ, सो त आहे। मूंखे त मथे में सूर पइजी वियो आहे। तूं वञी चांहि ठाहे अच त ॿई पियो। मुंहिंजा बच्चा, मसले जो हल चांहि नाहे। ख़बर आहे मूंखे त हिन मसइले जो हल चांहि नाहे, पर हीउ जेको मथे में सूर पियो आहे इन जो हल त चांहि ई आहे न। पर मथे में सूर पियो छाजे करे आहे? हिन प्रोजेक्ट जे करे न। त पोइ छो न हिन मसइले जो हल ॻोल्हिजे? हा, पर कहिड़ो हल आहे हिन जो? गूगल। छो न पाण नेट तां गूगल सर्च कयूं? बिल्कुलु आसान। ये तो चीटिंग थींदी यार। असांखे इहा ई शइ पंहिंजे दिमाग़ मां ॻोल्हणु घुरिजे। बाक़ी गूगल मां त असां फ़ाइदो वठी था सघूं, इहो त कोई मसलो ई न आहे। ठीकु आहे मुंहिंजी माउ, पोइ कर मगज़मारी, मुंहिंजो छा आहे? ऐं आरिफा, हुंग तो वटि मगज़ आहे किथे? भले अम्मी खां पुछी वठ। अच्छा जी, अम्मा खां, छो जो हू तुंहिंजो साथ ॾींदी न। बाबा खां पुछ, पोइ ख़बर पवंदी। ठीक है। अरे तू छा तो समझी? मूं वटि को कानून जो खजानो आहे छा? या मुझे घर में अहिड़ो को वण लॻल आहे जंहिंमां नोट फुटंदा हुजनि? मां त तुंहिंजा इहे शाही ख़र्च भरे भरे बेज़ार थी वियो आहियां। डरे तां गुम कर शिकिल। बाबा घणियूं त ईअं थो करी ॼण मां तोखां लख करोड़ घुरिया हुजनि। कुझु हज़ारनि जो ख़र्च बि हाणे शाही ख़र्च आहे जो। अरे ॿिए ॾींहुं टे ॾींहुं 10,000 15,000 खणी थो वञे, इहे घटि जा? बाबा हाणे जल्दी कर, देर पई थिए, पैसा ॾे, दोस्तनि खे पार्टी ॾिनी आहे, नक नक ठाहिजां मुंहिंजो। अरे गणन ते छोरा। बाबा हाणे सिकी लदे पुट सां बि हिसाब कंदे।
ख़ुशि आहियां त ही मूंखे कमाए खाराईंदो न को जेको करणो आहे पाण खे करणो आहे ही त मरण खां पोइ मूंखे ख़त्म बि कोन ॾियारींदो मां सोचां पई अबू जेको कंप्यूटर वठी आयो आहे हिन कमरे में था रखो हिन में या हुन में पर यूज़ मां कंदमि ठीकु आहे छो यूज़ मां न कयां छो जो मूंखे ख़बर आहे तूं आईडी ठाहींदी आईडी ठाहींदमि त पोइ फेसबुक बि यूज़ कंदमि न छो कंदी है बाबा खे ख़बर पई त छा कंदो बाबा कुझु बि न चवंदो अम्मी बि कुझु न चवंदी अस्सलाम वालेकुम आंटी कहिड़ो तव्हांजो पंहिंजो घर आहे जो सेटिंग में लॻी पियूं आहियो केतिरी बि सेटिंग छो न मटायो पर परायो घर परायो ई हूंदो आहे न आंटी हू त असां बसि कंप्यूटर जे लाइ सेटिंग पे सोचीसीं जमीला हू छा नालो अथसि हा अहमद उन ते हिननि कहिड़ो जादू कयो आहे जो एतिरा ॾींहं हिननि खे बिना भाड़े जे घर ॾेई छॾियो अथनि तोखे कुझु सम्झ में अचे थो कौसर हिन दौर में त कोई कंहिंखे पाणी जे गिलास जी बि सलाह नथो करे ऐं अहमद त पोइ बि अमीर अली जो स्टूडेंट रहियो आहे मूंखे पाण चक्कर कुझु सम्झ में नथो अचे ख़ैर मां बि इहो ई पई चवां त तव्हांखे बि ज़माने जी हवा लॻी वई आहे जो तव्हां फेसबुक ऐं नेट यूज़ कयो ज़माने जी हवा मां छा मुराद आहे आंटी असां त कंप्यूटर पढ़ाई जे लाइ इस्तेमालु कंदा आहियूं मतिलबु तव्हां नेट ऐं फेसबुक इस्तेमालु न कंदियूं आहियो कूड़ निसोरो कूड़ आंटी असां पढ़ाईअ में हेल्प जे लाइ कंप्यूटर यूज़ कंदियूं आहियूं केॾा वई ग़ज़ाल आहे जेका पंहिंजी धीअरुनि ते वॾा वॾा कलमा भरींदी आहे त नेक आहिनि सूम सलवात जूं पाबंद आहिनि अॼोके नौजवान छोकिरियुनि जी न आहिनि काॾे वई उहा मिड़ई ॿियनि ते टोक करणु सवली हूंदी आहे पंहिंजे घिरे ॿार में केर बि कोन थो झांके ॾिसे हल त हल अस्सलाम वालेकुम अदा अशरफ कीअं आहियो न चओ मूंखे अदा न आहियां मां तुंहिंजो भाउ पर अदा छो ख़ैर त आहे ख़ैर ई त न आहे मां चाहतो हुयो जेको तो पंहिंजे चेहरे ते मसली चहिरो चाढ़ियो आहे न इहो लाहे फिटी करे छॾ त दुनिया खे का ख़बर पए तुंहिंजे सिरियत जी ही तव्हां छा पिया चओ अदा तव्हां ॻाल्हि खुली करे ॿुधायो अड़े तो त पाण सां गॾु पंहिंजी न्याणी ऐं घरवारी खे पाण जहिड़ो बणाए छॾियो अथई अदा बस बि ॾेली बस आस्ते ॻाल्हाए तेज़ आवाज़ में ॻाल्हाइण तोखे नथो सूए ॻाल्हि चिटी इहा आहे त दुनिया खे ख़बर आहे त तूं रिटायर्ड हेड मास्टर आहीं तुंहिंजो घर ऐं तुंहिंजे घर जा ख़र्चा ॿुधाए एतिरा किथां न पूरा थियनि अफ़सोस आहे अदा जो तव्हां इहे ॻाल्हियूं था कयो जेकॾहिं इहे ॻाल्हियूं के ॿाहिरियों माण्हू करे त उहा ॻाल्हि ठहे थी लेकिन तव्हां पंहिंजा थी करे अहिड़ी ॻाल्हियूं था कयो अड़े तुंहिंजे लाइ ॿाहिरियां माण्हू छा छा पिया चवनि जे ॿुधी त ॿुधी मरी वञी त तव्हांखे इहा ख़बर न आहे त जंहिं घर में आउं रहां पियो उहो घर मूंखे मुंहिंजे स्टूडेंट अहमद उधारे तौर ते ॾिनो आहे ऐं मुंहिंजे घर जो ख़र्च त मुंहिंजी पेंशन मां पियो हले अहमद अड़े अहिड़ो घर तोखे मुफ़्त में ॾेई छॾियो अथसि रहण जे लाइ अगरि को त चकर आहे न जेको तोसां हुनजो हले थो अहिड़ो त ॿार बि कमु कोन था कनि तुंहिंजी पेंशन मां जेको आहे हिन यूनिवर्सिटियुनि जा ख़र्च पढ़ाइयुनि जा ख़र्च पूरा पिया थियनि अड़े कूड़ ॻाल्हाईंदे त तोखे शर्म ई कोन थो अचे अमीर अली हाणे बि वक़्तु अथई कुझु सोच ऐं सिधे रस्ते ते हल
हेलो एवरीवन, हाउ आर यू? होरिस अची वई। हर वक्त पढ़ाई, हर वक्त किताब। आरफा जड़ी बोर छोकरी के यूनिवर्सिटी कॉलेज में न हूंदी आहे। मिस्टर टोनी, जेकॾहिं तव्हांखे पढ़ाई बोर थी लगे त तव्हां हिते ईंदा छो आहियो? मिस आरफा, ओनली फॉर एंजॉयमेंट। बिल्कुल सही, बिल्कुल बोरिंग है। Yes, just enjoy. कॉलेज ऐं यूनिवर्सिटी एंजॉय करण जे लाइ नाहे हूंदी। हे तुंहिंजी कज़न पत्थर जे ज़माने जी आहे छा? टोनी बिल्कुल सही तो चवे। माय डियर कजन, जेको सच आहे सो आहे। Hey, listen guys, अॼु मूवी जो प्रोग्राम छो न ठाहिजे यार? Very good idea. हाँ छो न। ऐं माय डियर कजन, जेकॾहिं तव्हां बि असां सां गॾु मूवी ज्वाइन करणु चाहियो त तव्हां बि हली सघो था। हीअ हलंदी त ख़ाक एंजॉय कंदासीं। ॾिसो छा था, तव्हांजे पेरेंट्स तव्हांखे इहो सेखारियो आहे त पाण पढ़ण जे बजाय ॿियनि ते बि तंज़ कयो। छा तव्हांजे पेरेंट्स कॾहिं तव्हांजे लाइ ख्वाब न ॾिठो आहे त तव्हां का मंज़िल माणियो, को मुकाम ठाहियो, कुछ पंहिंजो ऐं पंहिंजे पेरेंट्स जो नालो रोशन कयो? वन शाबाश, तुंहिंजे पीरियड जो टाइम थी चुको आहे। कमाल के ज़वाल हूंदो आहे को सराबी, जेको सिज उभरंदो आहे न, उहो पंहिंजे जोबन ते अची लही बि वेंदो आहे। अच्छा, पोइ तू पंहिंजे वारनि जे अच्छे थियण ते उदास बि लॻे, इन जे करे चयो। जमीला, लॻे थो तुंहिंजी नज़र कमज़ोर थी वई आहे। मुंहिंजे हिन वारनि में त अञा हिकिड़ो बि अछो न आहे पियो। तोखे सही सां नज़र नथो अचे। हिकु क़िस्मत बहादुरी हूंदी आहे। वीचारी पोड़ी अञा ताईं पाण खे जवान बि समझे। जीता राजिया में वफा के तोर था। कागज जो शहर, कागज जो शहर, कागज जो शहर, कागज जो शहर। मतलब इहो त जल्दी असांजी शादी थींदी ऐं एतिरी जल्दी छो आहे? मतलब कुछ साल त असांजो रोमांस हलण ॾे, पोइ शादी बि कंदासीं। इहो अलाए छो सुबुह खां वठी हिकिड़ी ॻाल्हि दिलि में घर करे वई आहे। उहा वरी कहिड़ी? इहो पंहिंजो छोकिरो काशा